बक्सर के पावन माटी की जय। हम मनोज तिवारी आप सब बक्सरवासी लोग के दोनों हाथ जोड़ के प्रणाम बा। बड़ी खुशी के बात बड़े बक्सर के पावन माटी में हमार बड़ा प्रिय बड़का भैया बड़ी विद्वान बांके बिहारी लाल जी के किशोरी जी के अनन्य भक्त देवकी नंदन जी के कथा चल रहल बा। 9 तारीख से 15 अप्रैल तक चली श्रीमद् भागवत कथा। हमारे प्रिय भाई विजय कुमार मिश्र जी कर आयोजक बानी और उनका के बहुत हम शुभकामना बधाई देतानी इतनी सुंदर कथा करावे खातिर। हमहू आवतानी एक दिन 12 अप्रैल के शाम के हम उपस्थित होखब। कथा के पश्चात भजनामृत में शामिल होखल जाई। सब बक्सर और आसपास के लोगों से हमार प्रार्थना बाटे आप लोग जरूर एकरा में ज्यादा से ज्यादा संख्या में आई जा। विजय मिश्र जी के एक बार पुनः बहुत बहुत बधाई है कथा करौला खातिर। आप सब लोगों से मिलल जी 12 अप्रैल शाम 6 बजे।